चिरमिरी पुलिस ह झारखंड ले यहाँ आके अवैध रूप ले गांजा बेचइया एक झन आरोपी ला गिरफ्तार करिन हावे अउ अदालत म पेश करके ओला भेजे गिस हावे जेल। लोकसभा चुनाव के दौरान लगातार प्रदेश के सीमावर्ती इलाका में पुलिस डहार ले सघन जांच के अभियान चलाए जात हे। यही कड़ी म मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के चिरमिरी इलाका में पुलिस ह आज एक दोपहिया वाहन चालक के पास से जांच के दौरान 3 किलो अवैध गांजा जब्त करे हे। इस संबंध में चिरमिरी के थाना प्रभारी अमित कौशिक ह बताइन कि पुलिस ला गश्त के दौरान मुखबिर से सूचना मिले रहिस हे कि एक व्यक्ति बैकुंठपुर डहार से आत हे और लक्ष्मण झरिया के जंगल के मुख्य मार्ग से होते हुए गेल्हापानी डहार जावत हे, जेखर दोपहिया गाड़ी में बोरा में गांजा होए के आशंका हे। पूछताछ के बाद घेराबंदी करके जब आरोपी ला पकड़े गिस, तो अपन बोरा में गांजा रखे के बात स्वीकार कर लीस हे। पेट्रोलिंग के दौरान मुखबिर से सूचना मिला कि गेल्हापानी क्षेत्र में एक व्यक्ति अवैध रूप से गांजा परिवहन कर रहा है, जो चेकिंग की गई वाहन की और वाहन चेकिंग के दौरान वाहन रोकने पर व्यक्ति से पूछताछ करने पर अपना नाम संतोष पटेल उर्फ मनवा गेल्हापानी का रहने वाला बताया, जिसके कब्जे से 3 किलोग्राम गांजा, कीमती 30,000 रुपये एवं घटना में प्रयुक्त स्कूटी को जब्त किया गया है। कुल जुमला रकम 1 लाख रुपए की पुलिस के द्वारा जब्त की गई है एवं आरोपी को गिरफ्तार करके न्यायिक रिमांड पर भेजा। पुलिस डहार ले बताया गया कि आरोपी ला गिरफ्तार करके ओकर खिलाफ नशा निवारण अधिनियम के तहत कानूनी कार्रवाई करके न्यायिक अभिरक्षा में ओला जेल भेज दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।